नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमो सस्मिञ्जराय श्रीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशाय पपीतिने पुष्टानां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिनेनानां पतये नमो नमो भवस्य हेतै जगतां पतये नमो नमो रुद्राय ददामिने क्षेत्राणां पतये नमो नमो सूताय हं दैवनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये भिक्षाणां पतये नमो नमो भुवन्त एवाय वस्थिताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिज्याय क्षाणं पतये नमो नम उचेद्भोखाय कन्दयते पतीनां पतये नमो नमो कृष्णाय त्वया धावते सत्वरं पतये नमो